चित्रगुप्त, ए साले छेरिया मुंह के आदमी बिकट टाइम के उछलत हवय। पहिली एकरे ल बता कि कोन कोन से पाप करे हे अउ का का सजा मिलही एला। प्रभु, ए साले छेरिया मुंह के आदमी हे ना, बड़ पाप करे हे। तराजू के पाछू म ना चुंबक चिपका के तौलय सामान मन ला, आधा किलो सामान देवय अउ 1 किलो के नाव लेवय साले ह। चित्रगुप्त, एमन के पाप पुण्य के लेखा कर अउ बता मोला के कोन ह कोन से दंड के भागीदार हे। हव प्रभु, मैं ह अभी लैपटॉप म एमन के पाप पुण्य के लेखा करत हंव, तहां मैं बतात हंव कि कोन ह कोन से दंड के भागीदार हवय। ए गा चित्रगुप्त, मोर ल झन देख, ए दूनों झन मन के ल देख, काबर कहि तो मैं आज तक पुण्य नइ करे हंव, त पाप कहां ल करहूं? अबे साले छेरिया मुंह के आदमी, तैं पाप करे हस धन पुण्य करे हस, एकर निर्णय ल मैं लुहूं, अउ चित्रगुप्त लिही अउ ओकर लैपटॉप लिही। साले तैं कोन होथस बे पाप पुण्य के निर्णय करने वाला? मैं ह कहां निर्णय लेत हंव गा? मैं ह तो उल्टा तुम्हर मदद करत हंव, मददो ल नइ लेत। भलाई के तो आजकल जमानेच नइ हे। चुप बे साले छेरिया मुंह के आदमी। चित्रगुप्त, तैं जल्दी से इंकर पाप पुण्य के लेखा कर अउ बता मोला। प्रभु, ए लैपटॉप ह तो हैंग मारत हे, कइसे करंव अब? हां, चलाथव भर, एंटीवायरस तो डरवाव नहीं, त हैंग नइ मारही त काय करही? फॉर्मेट मरवाए लगही तइसे लागथे गा, ए ह तो चलत नइ हे। त साले नहीं तो पहिली ले नइ मरवा के रखे रहिते, अइसने बीच म काम ला रोक देबे त कइसे चलही यार? ले न गा, मैं तो बता डरे हंव कि मैं कोनो पापेच नइ करे हंव, अइसे कहिके, त मोरेच पीछू काबर पड़े हव तुमन? मोला घर भेज देव ना रे भाई। चुप बे साले छेरिया मुंह के आदमी, इहां आए के बाद कोई घर नइ जावय, एक तो स्वर्ग जाथे, एक तो नरक जाथे। हां ले, त मोला स्वर्ग भेज दे। हव हव, महूं ला स्वर्ग भेज दे। त महूं ला स्वर्ग भेज दे गा, मैं एके झन काय करहूं इहां? वाह रे साले हो, सब झन स्वर्ग जाहव, पाप पुण्य ला नइ जानव बे, का होथे तेन ला? कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, कभी भूखे को खाना खिलाया नहीं, अउ सब झन साले हो पुचपुचात हव आघू आघू ले, मैं जाहूं, मैं जाहूं स्वर्ग कहिके। चित्रगुप्त, देख तो रे, लैपटॉप ह चलत हे के नहीं? हव प्रभु, एकक कन चलत हे, तभो ले हैंग मारतेच हे साला ह। ए दे प्रभु, चलत रहिस तेनो ह अटक गे फेर। त अब इंकर पाप पुण्य के निर्णय कइसे करबो बे, कंप्यूटर नइ चलत हे त? मोर कना हे गा एक ठा मस्त वाला आइडिया, जेकर से तुमन ना पाप पुण्य के हमर निर्णय कर सकथा। तोर जगह का आइडिया हे बे, बता तो। आदा पादा किसने पादा कर देवा, जेकर म पाद आही ना, तेहा नरक जाही, अउ जेकर म ना नइ आही, तेहा स्वर्ग जाही। चुप बे साले, नहीं तो एकर ले अच्छा तो मोर जगह आइडिया हे। सादा मुसवा करिया मुसवा कर दे, सादा मुसवा पकही, करिया मुसवा दाम दिही। तुमन सब झन चुप बे, तुंहर दूनों झन ले अच्छा आइडिया मोर जगह हे। चिट पट कर दे, चित आही ना त नरक जाही, पट आही त स्वर्ग जाही। चुप बे साले हो, तुमन मोर मति ल छरिया देहा। इहां कोनो खेल चलत हे का रे कि चिट पेट कर देवा, सादा मुसवा करिया मुसवा कर देवा, हैं, कि आदा पादा कर देवा? इहां पाप पुण्य के लेखा जोखा होथे भाई, साले जोजवा होवा। चित्रगुप्त, जल्दी निकाल एमन के पाप पुण्य के लेखा जोखा ला, बहुत बर्दाश्त कर डरेंव एमन के नादानी, खतम कर इंकर कहानी। हां प्रभु, बस बस, ए दे खुल गे, खुल गे, खुल गे। खुल गे त बता ना बे जल्दी, साले तहूं दिमाग खात हस। ले त फट ले बता अउ मोला स्वर्ग भेज। चित्रगुप्त, ए साले छेरिया मुंह के आदमी बिकट टाइम के उछलत हवय। पहिली एकरे ल बता कि कोन कोन से पाप करे हे अउ का का सजा मिलही एला। प्रभु, ए साले छेरिया मुंह के आदमी हे ना, बड़ पाप करे हे। तराजू के पाछू म ना चुंबक चिपका के तौलय सामान मन ला, आधा किलो सामान देवय अउ 1 किलो के नाव लेवय साले ह। अउ चना अउ दार मन घुना उना जावय नहीं, कीड़ा लग जाय, तेला मिल म लेके पिसवा के ओला पिसान बना के बेच देवय, बेसन मैदा बना बना के बेचे, पूरा जनता खा के बीमार परे। ए साले के पाप के अंत नइ हे। या त घुनाए ला मही कहे हंव गा, अपन मन के घुनाए हवय। चित्रगुप्त, अब ए साले दूध वाला के ल बता के का का पाप करे हवय। प्रभु, मैं का बतावं, ए दूध वाला के पाप कोई अंत नइ हे। ए दूध म पानी मिला मिला के बेचे, पूरा जनता ला लूट डारे हे एहा। या त मैं का करंव गा, पानी मिला बिगर कोनो लेबे नइ करे, नकली दूध हे कहिथे, त पानी मिला के बेचेच ला लगथे। पानी मिला हे त मिला हे, तरिया के पानी ल मिला के बेचे हे, नरवा के पानी ल मिला के बेचे हे, नंदिया के पानी ल मिला के बेचे हे। अउ त अउ प्रभु, ए गटर के पानी घला ला दूध म मिला के बेचे बेचे, तेकर से पूरा जनता मन ला बीमारी फैले फैले हेवय। मैं कथंव एकर से जादा पापी कोई हइच नइ हे। बेटा चित्रगुप्त, अब साले बेरोजगार के पाप ला बता। मोर पाप पुण्य के का लेखा जोखा गा, मैं कोई पाप करेच नइ हंव। ए साले ह दूध म पानी मिला हे, ए तराजू म चुंबक चिटका हे, अब मैं तो घर म बइठे बइठे का कहिथे फ्री फायर खेलथंव गा, मैं का पाप करिहंव? नहीं प्रभु, ए साले के बात म मत आबे, ए बहुत बड़े पापी हे। ए फ्री फायर खेलत खेलत ना बहुत जादा हैक लगा लगा के जीतथे, अउ इहां तक कि अगर ए हारत रही ना त बाबू बलात हे कहिके फ्री फायर ला खेलत रहिथे, तेन ला छोड़ के चल देथे। अउ तभोच ले हार जाही त अपन हां मैं हारे हंव अइसे कहिके कभू नइ कहय, अपन संगी मन ला साले ह गारी देथे। अइसना पापी हे ए ह। बेटा चित्रगुप्त, एमन ला नर्क लोक भेज अउ कोठा उठा मन ला मस्त बहरवाबे, अउ गोबर उबर ल उठवाबे, अउ सेप्टिक ला बहरवाबे, पोंछवाबे, अउ उहेंच एमन ला रहन देबे। ए ह तो हमन बर बढ़िया सजा हे गा, एमा का सजा हे? उहेंच रहि जाबो, गोबर उबर ला बीन के मस्त बेचबो, तहाँ ओकर मस्त कुछु कुछु बिसाबो, खाबो पीबो, ऐश करबो। साले हो, ए ह तुंहर छत्तीसगढ़ नो हे, जिहां गोबर ला तुमन गौठान के लेके बेचिहा, ए ह नर्क लोक ए, यम लोक, इहां कोई पैसा वैसा नइ मिलय, कोई गोबर उबर नइ बेचावय इहां। संगवारी हो, ए ह हमर अलवा जलवा वीडियो रिहिस यार, पसंद आइस होही त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब मार देहा। अउ सुना सुना थोकन मोरो बात ला सुना, अउ मिलथन हमन एकर अगले पार्ट म।